जी नई वीडियो से हाज़िर आहियां मुमताज़ बुखारी। हाँ अॼु पाण अचूं था वधीक अहम ऐं घणो पढ़ियो वेंदड़ अदब जी सनफ़ुनि ॾांहुं। हाँ घणी पढ़ी वेंदड़ सनफ़त हूअं त आम तौर ते शाइरी भी तमामु घणी पढ़ी वेंदी आहे, कहाणी भी पढ़ी वेंदी आहे, पर दुनिया जे जेके अफ़सानी अदब आहे उन में जंहिं घणो असरु कयो आहे उहो नाविल कयो आहे। हाणे पाण ॻाल्हाईंदासीं नाविल ते, छो त नाविल हिन वक़्तु दुनिया में किताब जी सूरत में जेकॾहिं का शइ घणी पढ़ी थी वञे त उहो नाविल आहे। जीअं त पाण ॻाल्हि ॿोल कईसीं अफ़सानी अदब जी जेके वरी बि मां तव्हांखे नंढिड़ो रिकॉल ॾींदो हलां त हूअं त अफ़सानी अदब जूं तमामु घणियूं शयूं पाण करे आया आहियूं, पर थुल्हे लेखे उनजो इहो आहे त अफ़सानी अदब में पाण ॾिसंदा आहियूं त उनमें नाविल अचे थो, उनमें कहाणी अचे थी, ऐं उनमें वरी जेकी शाइरी आहे उहा बि अफ़सानी अदब में अचे थी, ऐं उनजो ड्रामो बि अलॻि सेगमेंट तौरु अॼु जे दौर में उनखे बि अफ़सानी अदब में अलॻि कयो थो वञे। सो हाणे पाण नाविल हाणे नाविल ते पाण अचूं था त इहो आहे छा जेको हाणे नाविल आहे, जेको हाणे ताईं रिसर्च में उहो ॿुधायो थो वञे त हीउ जेको नाविल आहे जेके पाण नओं नाविल चवंदा आहियूं, जदीद खां थोरो अॻु में जेके नाविल मां निकितल आहे। नाविल आहे इटालियन जेको ॿोली जो लफ़्ज़ आहे जंहिंजो मतिलबु आहे नई ॻाल्हि, न्यूज़ बि इनखे चवंदा आहिनि। माना कुझु इनखे न्यूज़ जो बि फॉर्म में नाविला खे आंदो आहे, छो त न्यूज़ ख़ुदि नई हूंदी आहे। अॼु जे दौर में असां ॾिसंदा आहियूं न जेकी ख़बर आहे, ख़बर उहा सुठी हूंदी आहे, नई हूंदी आहे, जंहिंखे नई चवंदा आहिनि ख़बर। त नाविल आहे जेको आहे इटालियन ॿोली जो, उहो पहिरियों नाविल जो इब्तिदाई सोर्स आहे। हाणे नाविल छा आहे, नाविला छा आहे? पहिरियों पाण नाविल खां पोइ उनजे ॿिए मरहले ते वेंदासीं नाविलेट खां पोइ पाण नाविल ते वेंदासीं। हाणे पाण उन मरहले में अचूं पिया। मूं चयो न हीअ ताईं हाणे सीरियस टॉपिक्स ॾांहुं पाण वधंदा था वञूं। हाणे बुनियादी तौर ते जेको नाविल आहे उहो नाविल जी शुरूआति आहे। नाविला जेकी शुरूआति आहे उहा वरी उन ई दास्तान वारे उन किसे मां आहे जंहिंमें कंहिं बि माण्हूअ जी ज़िंदगीअ जा वाक़िया बयानु कया विया। छो त नावेला जो मतिलबु इहो आहे त कंहिंजी ज़िंदगीअ जो सवाने ई पासो तव्हां फिक्शनिक अंदाज़ में बयानु कयो था, ऐं उनखे तक़रीबन महदूद कयो थो वञे त लॻभॻि माना जेको अॼु जे दौर में उनजी काउंटिंग वग़ैरह ॾियनि था त उहो 5000 लफ़्ज़ घटि में घटि हुजे, ऐं वधि में वधि उहो 15-20 हज़ार लफ़्ज़नि जे विच में हुजे, नावेला हुजे। पर उनजो मौज़ू छा हूंदो? उनजो मौज़ू हूंदो सवाने ई अंदाज़, माना कंहिं बि माण्हूअ जी ज़ाती ज़िंदगीअ जो खे डायरेक्ट फोकस थियलु हूंदो, इहो थींदो आहे नावेला। हाणे नावेला अफ़सानी अदब में हिकिड़े मुख़्तलिफ़ मिज़ाज वारी सन्फ़ चई सघूं था। जीअं मूं चयो न, मुख़्तलिफ़ मिज़ाज वारी इन करे इहा सन्फ़ आहे छो त इहा तव्हांजी ज़िंदगी, असांजी ज़िंदगी, या कंहिं जेको उनखे बयानु कंदड़ हूंदो आहे उन जी ज़िंदगी, या उहा जंहिंजी उहो बयानु करे रहियो हूंदो आहे उनजी ज़िंदगीअ जो सवाने ई पासो उनखे साम्हूं आणींदो आहे। इन करे उनखे नई ॻाल्हि उनजी ऐं नावेला चयो थो। माना उनजी जेकी बनावट आहे, जेको स्ट्रक्चर आहे, फॉर्म आहे, या उनजो तरीक़ो हूंदो आहे, उहो ईअं चई सघिजे थो त उहो हक़ीक़ी बि हूंदो आहे, अफ़सानी बि हूंदो आहे, पर बनावट उनजी अहिड़ी लॻंदी आहे जे सवाने ई थोरो लॻे ऐं हक़ीक़ी लॻे, पर उन में अफ़सानी अंदाज़ बि शामिलु हूंदो आहे। हाणे नावेला में जेकॾहिं पाण उनखे जेको तनक़ीदी निक़्ते निगाह सां ॾिठो वेंदो आहे त उन में ख़ासि तौर ते ॾिठो इहो वेंदो आहे त बाबा उनजो मौज़ू त ज़ाहिर आहे सवाने ई अंदाज़ आहे, ऐं उनखां सवाइ उन में अंसुर जेके आहिनि उहे कहाणी वारा हुजणु लाज़मी आहिनि। माना उन में किरदारु, माना उन में प्लॉट, उनजो माहौल, उनजी सेटिंग, इहो ज़रूरी आहे। माना जेके मुख्य कहाणी वारा जेके अंसुर आहिनि उहे नावेला में हुजणु ज़रूरी हूंदा आहिनि। हाणे उनजी वरी ॿी जेकी शइ हूंदी आहे उहा हूंदी आहे उनजी असलूबियत, त तव्हां जेकी ॿोली उन में इस्तेमालु कंदा आहियो त उन में ॿोली में लफ़्ज़नि जी चूंड घणे भाङे असांखे उहा नज़र ईंदी आहे जेका सवाने ई अदब में मौजूदु हूंदी आहे। ऐं सिंधी में मां तव्हांखे ॿुधायां त सिंधी में असां वटि इतफ़ाक़ इहो थियो आहे त हिकिड़ो ई असां वटि नावेला लिखियो वियो आहे। मूं जंहिं नावेला जो ज़िक्र कयो रफ़ीक़ सुमरे जो नाविल, जेको नावेला आयो आहे उहो आहे इंसानी तमाशो।
उहो हुनजो हिकिड़ो नावेल आहे जेतोणीकि उन ते बि तनक़ीदी नुक़्ते निगाह सां काफ़ी झोल नज़र अचनि था ऐं कुझु उन में जेके घणी किथे किथे जेको आहे बिल्कुलु ॼण उहो जेकी लॉन्ग स्टोरी आहे उहा थियो पई वञे, पर उहो नावेल आहे। उहो रफ़ीक सुमरे जो उहो प्यार जी हिकु सदी आहे जेको 2011 में छपियो, उन ई में इहो जेको आहे नावेल आहे शामिलु आहे। पर हूअं ॾिठो वञे त असां वटि जेके कैंपस नावेल अचनि था या वर्सिटी नावेल अचनि था या जेके मुख़्तलिफ़ हंधनि ते माण्हू ज़िंदगी जा तजुर्बा हासिलु करे ॿाहिरि अचनि था, त हूअं हुजणु उहो नावेल घुरिजनि, पर उहे छा आहे त उनजी लेंथ एॾी वॾी थी वेंदी आहे जो पोइ नावेल जे फॉर्म में, मिसाल हाणे मीरू थाड़ियल जेको तारिक अशरफ जो नावेल आहे उनखे पाण हूअं जेकॾहिं उहो को 1000 पंहिंजो इहो 20,000 लफ़्ज़नि जे अंदरि हुजे हा त उहो नावेल हुजे हा, छो त उहो हिकिड़ी सवानही अंदाज़ हो, कंहिंजी सवानही हू लिखे पियो। ईअं असां सागड़ में ॾिठोसीं त मोहम्मद उस्मान ॾीपलाई जेल में रही करे उन्हनि माण्हुनि जी ज़िंदगियूं जेके उनजा तजुर्बा आहे उहे उन्हनि ॾिना, या यूनिवर्सिटी में जेके असां कैंपस नावेल या वर्सिटी नावेल पढ़ूं था उहे बि सवानही ज़ुमरे में अचनि था, पर जेके उनमें नंढी साइज़ जा जेकॾहिं आहिनि, जेकॾहिं 20,000 लफ़्ज़नि खां हेठि थींदा त उनखे पाण नावेल चई सघूं था। पर सिंधी में जेको आहे हिन वक़्त ताईं सिर्फ़ु हिकिड़ो नावेल आयो आहे जेको रफ़ीक सुमरे साहिब जो आहे। सो हाणे हीअ पंहिंजी डिस्कस जारी आहे, पाण जेको ईंदड़ भेरे ईंदासूं उहो ईंदासूं नावलेट ते, छो त नावेल खां पोइ नावलेट आहे, नावलेट खां पोइ नावेल आहे। त हीअ पंहिंजो सिलसिलो तेसि ताईं हलंदो। मुमताज़ बुखारी खे हाणे ॾींदा इजाज़त, ॿी वीडियो जो इंतज़ारु कयो जंहिंमें पाण नावलेट ऐं पोइ नावेल न वधंदासीं।